सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो अभी सुबह के 7:38 हो हे और चाय पानी हमन पी लिए हन और ओती बर मैं चढ़ा दिए हव दाल और भिंडी के भुंजिया, लाडो के फेवरेट सब्जी बनही। तो ओह खुश हे थोड़ा से। और बाबू संग अभी ओह गइस हे बाहर, चिंटू हा। अउ अम्मा हा एमेर ले चिल्लावत हे अपन भांचा ला। रात कन मैं व्लॉगिंग स्टार्ट करे रहेंव, लेकिन लाइट गोल हो गे रहिसे। अभी भी लाइट गोल हे, अति लाइट गोल होवत हे। तो एला कम ताप में पकन देथन, अच्छे से भुंजायन देथन। तो संगवारी हो, आप मन के दिमाग में बहुत सारा क्वेश्चन उठत हे, तो बस वही बारे में बात करूँगी मैं आज, है ना। गोद भराई के वीडियो शूट हो चुके हे, हवे मोर पास, एडिट नहीं करे हव, तो ओहर एक आध दो दिन के बाद मिलही आप मन ला, है ना। ओखर से पहली मैं आप मन ला बतात हव कि आप मन कहिहा कि काबर छुपाए रहा, नहीं बताए हा, ऐसे कहिके। तो बस बताए नहीं हन आप मन ला, अउ ओहू म बहुत झन मन ला पता भी रहिस हे, और ये बात ला हमू मन जानत रहेन और आप मन भी जानत हा, है ना। तो हमन ला ऐसे रहिस हे, चलो जेन मन जानत हे, वो मन जानत हे, है ना। और फिर ये तो छुपाए वाले बात नो हे, एक ना एक दिन सब कोई ला पता चल ही जाथे। आप मन पूछे रहा शक म या फिर जेन म भी, लेकिन हमन हा अपन तरफ से वो चीज ला नहीं बताए रहेन। बाकी वीडियो वगैरह तो आत रहिस हे हमर, मोर और नानू के, नानू भी अपन वीडियो बनात रहिस हे। तो जब सही समय आइस हे तो अब बता दियन संगवारी हो, है ना। आप मन से कोई भी बात छुपे तो नहीं, सब बात ला आप मन ला पहली से ही सब कुछ पता रहिस हे, तेखर सेती। और पिछले बार के सब कोई डर्रा गे रहिस हे, तेखर सेती जेन बड़े बुजुर्ग हे तेन मन मना कर दिए रहिस हे, वीडियो वगैरह मत डालहा, मत बताहा अभी ऐसे करके। तो ओखर वजह से हमन ह कोई ला नहीं बताए रहे हन। और लाइट आ गे अभी ऐसे। तो अम्मा अभी पेपर लेके आए हे, तो पेपर पढ़त हे। अरे, जब भाई अभी ले जात हे, मुँह कान धो डरे हन तभो ले। तो फिर बाद में मिलबो जी आप मन से, है ना। खाना पीना बना लो, ओकर बाद फिर मिलाहूँ आप मन ला सब कोई से, ठीक। मिलथन बाद में। तो संगवारी हो, आज बहुत शुभ दिन हे, तो चलो सोचत हूँ कि आज बता ही देना चाहिए, है ना। जेन बात ला आप मन जानना चाहत रहा, हमर मुँह से सुनना चाहत रहे, जाने बर तो बहुत झन जान डर रहिस हे, और मोर ख्याल से पूरा ही जान गे रहिन हे। लेकिन हाँ, यही बात है कि आप मन खुद हमर मुँह से सुनना चाहत रहे हो। और आज देखो, आज सावन के आखिरी सोमवार भी है और आज ही रक्षाबंधन भी है, तो आज बहुत ही शुभ दिन है। तो मैं सोचत हूँ कि आप मन के साथ शेयर कर देत हूँ। और गोद भराई करे हन नानू के, तो वो वाले वीडियो आप मन ला देखे ला मिलही। और ओखर से पहली मैं आप मन ला बता दिए हूँ, है ना। शॉर्ट वीडियो वैसे भी मैं शेयर कर चुके हूँ। तो अभी मैं रेडी होके आए हूँ और रेडी होए के बाद म फिर पूजा के तैयारी करे हूँ। और एती बर अम्मा भोजली बोए हे, तो सिर्फ एक ही ठो म बोए हे, काबर कि हर साल लगाथे ना, तो एहू साल भी चल कम से कम एक ठो म ही लगा दो, इसे करके। ज़्यादा कन म एखर वजह से नहीं लगा हे कि अब जगह नहीं है हमर घर में। देख, आप मन ला पता है, सामने के सब घर मन टूट चुके हैं और ए वाले रूम, टीपा खोली कहिथन एला हमन ह, तो ई पार रखे हेवय। अब ओती बर रखना उचित नहीं है, काबर कि घर ह कभी भी टूट जाही, है ना। और हमन रहिथन तेन वाले घर ह छोटे से हे और एक रूम ऊपर में हे, तो कुछ काम के ही नहीं है, है ना। मतलब डेली यूज़ बर, कभी कभार जैसे कुछ बड़े काम होथे ना, तो फिर ऊपर के रूम ह खुलथे, बाकी तो कोई रहन नहीं। अब एतके झन तो रहिथन, तो कम हमर अमाव हो जथे, है ना, तो ओखर वजह से। और आज सावन के आखिरी सोमवार है, तो मैं मंदिर ला पहली अच्छा से साफ कर दिए रहेंव, ओखर बाद फिर पूजा के तैयारी करत हूँ मैं ह। तो पड़ोसी लइका मन घलक आ चुके रहिस हे, ओहू मन ह पूजा करे के तैयारी करत रहिस हे, तब तक मैं ह पूजा करत हूँ। और सावन के महीना बहुत बढ़िया लगथे और अच्छा से बीत भी गए, पता भी नहीं चलिस, है ना। और ना कोई ला अगर पता होही संगवारी हो, शिवलिंग के अभी कलर ला आप मन देख सकत हो, है ना। मंदिर ह खुल्ला है तो पानी बरसात सब में इसने रहिथे और थोड़ा से ना जम चुके हे, कलर चेंज हो चुके हे ना। तो एला साफ करे के कुछ चीज आत होही तो कमेंट करके बताहा, हमन ला पता नहीं है, पता करबो, है ना, साफ करे बर। तो अगर आप मन ला पता होही तो आप मन बता देहा। और आज जैसे रक्षाबंधन है तो भोजली में भी राखी पहिनाए हव और महादेव में भी राखी पहिनाए हव। और वीडियो तो पता नहीं ना, अभी मोर पास प्रॉपर वीडियो अभी बनाए के, का बोलों मैं, हाँ, कोई बहाना, मतलब बहाना वाले बात हो जाही, लेकिन ये बात भी सही है कि मैं हा नहीं बना पात हूँ, है ना, कि चलो सुबह से अगर मैं स्टार्ट कर दिए हूँ या फिर शाम से स्टार्ट करे हूँ तो वीडियो कंटिन्यू करो, ऐसे नहीं हो पात है। तो बस जेन मेर के भी क्लिप अगर मैं बनात हूँ तो वही मैं आप मन के साथ शेयर करत हूँ। ऐसे भी नहीं है कि कोई भी व्लॉग आप मन ला नहीं मिलही, कोई भी जानकारी नहीं मिलही कि मैं का करत हूँ, ऐसे वाले भी बात नहीं है। लेकिन हाँ, प्रॉपर नहीं हो पात है अच्छा तरीका से कि चलो ये चीज़ मैं करत हूँ, आज ये दिन है तो आज के दिन में मैं हा वीडियो पूरा कंप्लीट कर लूँ, ऐसे नहीं हो पात है। लेकिन कोई बात नहीं, जुड़े तो हूँ आप मन से, जेन भी लाइफ में होत है आप मन ला बतात हूँ मैं हा। और अभी नानू के गोद भराई होइस हे, हमर खुशी फिर से वापस मिलिस हमन ला, तो ओखर से हमन सब कोई बहुत ज़्यादा खुश हन संगवारी हो। और भगवान के धन्यवाद भी करथन, है ना, कि खुशी हमर जीवन में दिखाइस। और सबसे मिलाहूँ कहिके कहत हूँ, तो अभी मिला ही नहीं पात हूँ आप मन ला। और आप मन ला पता भी है कि मोला फिर से घर जाना है वापस, चिंटू के एग्ज़ाम स्टार्ट होने वाला है। तो आज की वीडियो बस यहीं तक है संगवारी। और अगर आप मन के माइंड में कुछ और क्वेश्चन चलत होही तो कमेंट करके बता, मैं रिप्लाई दे के कोशिश करहूँ। तो आज के लिए बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।